मजवाई ना और सब करवाई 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 है हां मारो पिया भी मुझी भी ढेर नाटक कर भी तो ये हमर देख देख के अपना दिमाग खराब हो रहा था जो का कहे के बुझा था नो हमर तो झूठ सच बोल के शादी ब्याह वो कइले सन हम ना जात रहिनो कि जाते जाते हमरा के लइको दे दिया सुनाई कि हां इतार लइका आती है जब देखो तभी अरे अपना माई के त खा गइल हमरा डर लगे कि हमरो के मत खा जाइए कौन ठीक बटुए इतना खुद नसीबे बाटे इनो है आपको एथी बटुए दिमाग हमार खराब हो करत बटुए करत बुझाते कि घर में हमरे के नौकर खातिर लेके आइले बड़सन कि नौकर बन के रही है घर में आ सब मालिक बन के खइया सन चबइया सन खाली बाकी ई बाजे ना बच देखो ना मजे को हमरो दिमाग खराब होइए गइल बटुए कि नाही बाप रे बाप मन के एगो झूठ बोल के हमरे के कब पता रहला कि शादीशुदा बाड़न हो हैं ओ में मेहरारू मरल बिया उनकर हमरा के पता रहलटिए आवे त आज घर हम कुछ करम ना हम ऐसे छोड़ देले बानी हम करम ना कोनो चीज आओ तो हम सब बतावत बानी कि ना अरे अब मरल तो मरल अपना माई के साथ इहो मर ले तो सही रहला टुए अपना माई के त खाइए छपा गइल हे भगवान एकरो को उठा ला तो सही हो जाओ कि ना हां बाप रे हमरा कपार पे को बोझ बन के रह गइल बटुए हमरा के स्कूल ड्रेस किन दे पूरी पढ़े जतने स्कूल ड्रेस स्कूल इनके किना दे का कलियस रे हां का कलियस कि हमर का स्कूल खरीद दे स्कूल ड्रेस खरीद दे रे पढ़बे तो पढ़ाई करबे पढ़ा के नौकरी करबे रे हां तेरे को नौकरी हम कर देम नौकरी कर देम रे रा तेरे को नौकरी हम कर दे हम हां तेरे नौकरी कर दे फिर पढ़े के कहबे रे हां ना फिर पढ़े के कहबे पता न रे हरे तो पढ़ाई करबे ते तेरे को पढ़े देम हम हां नाती बातन पढ़ के अरे माई के अपना खाए चबा कोई ते हम मर जेती तो अपना माई फिर चल जेती तो सही रहला टुए काहे करते थी भाई रे काहे के दी भाई स्कूल जतने स्कूल इनके पढ़े किना दे हम न जान ना कुल जाता तो ते जेबे रे अरे सावन के नु है सब बदनसीब न कसम तोरे जैसन टुआरा कहीं के पढ़े जे मुंह नहीं खा देखता पान है आ देख आज के बदले तोरा खाए पिए के कुछ के नहीं भेल आज के खइबे कुछ न तो धक मुंह तो सीधे एथी करी है खाना खाई मुंह नहीं करे पढ़े जाई भागे से जो दुआर पे बर्तन बाटे सब बुझाइल आ सब के समझ जा जैसे आवा तो पढ़े जाई मुंह नहीं खन देखत कि इनका पढ़ा लिखा के बेस के नौकरी करी हन नौकरी करी तो पढ़े लिखे जाई हन मुंह नहीं खन देखत इनका से नौकरी करवाई ना तर से भैंस धोवार के रखत नी नो तू हमरा के जानिए जेबा माई के त अपना खाई चबा गोल नती चाहत लेनो के हम मरो लिया जाई तई बाजू ना बाजी अरे तू बर्तन माता ले रे मम्मी को लई उतर मार का कर हिया कोई ना दे स्किन दे पढ़े जाए स्कूल के बर्तन छोड़ पहले का कहत ध्यान दो पहले चल का कहत लिए रे कोई है मम्मी स्कूल का जाकर के पढ़े हम जाए मन से ना तो मारते रह तोरा के चल तो तनी चल तब चल घर चल मारते बोल भी मारे वाली ना तो चल घर में समझाओ तनी कहाँ गोल बली रे अजे तना मार बकरा के ना को कर रे हरदी गुना घोटा जे बेरा काट जी अरे एकरा बर्तन बजवाओ तनी बर्तन हम का बजवानी है जी हम का आई थी कोई यही त रोता कहता कि कनी मम्मी के स्कूल ड्रेस किने के जाई पढ़े त काहे ना के मरली औरी तोरे ई नहीं बुझात कि मारे लइका के पढ़ाई कि ना पढ़ाई तो हम ही कहनी है का अबे देखन आओ तनी खेत पर तो देखते तो बर्तन मार मन के लइका आवे तो कुछ काम ना करी हेती गो भाई काम धंधा कर लेक बा हम काहे खातिर बानी
आ तू काहे खातिर बानी बहरिया कमा कर तब हम घर करतनी मन का वो खाते बटे हमनी खाते बटे तो उ ना कुछ करेला। अबे तोरा ई सोचे के चाहे कि नहीं अबे लइका बा एक पढ़ाई त औरी मारत अबे बर्तन मजवात रही तोर काम लाग बा मजवाई ना और सब करवाई करौगी हे हां मारो कि अबे मुजी भी ढेर नाटक करबी त घर में काहे खातिर रख लिया ख्याल बनी भैया के नौकर बने के दिया माइल बने जा तोरा के कहत कि तू नौकर बले अपन घर के ना काम करबी खाली बैठ के खाइबी तोरा के बना ये मरवाओ बटे ना बताई बाद में करे जो रे हम तोरा के कीन देम जो भाई मन साकात के बाद लड़का के छूते बिना त मार के मुआ दे में ही जे मतलब हम छुए जाते ना ओकरा के अपना निमन बोला ही बटे के छुए जाते बानी ना एकर मतलब थोड़ी भल कि ओकर माई मर गेल त तू अब आके करा के लगली अब मारे पीटे तोरा ई सोचे के कि भाई एगो लड़का बा चल तो लड़का फेंके नहीं तो तोकरा के पोस पाल के बड़े करी पढ़ाई लिखाई हमार लड़का मत कही जे हमार लड़का हो कि ओ लड़का हमर रही ई ना हट के हम देख के लड़का अपन मन भी ना कर्म कबहू तो ना मन भी तो मर भी ना तो कहियो काट के देख दे तोरा के करिए ऐसा ही जानली खाना ना बनेली हो हां बनावले बानी का बनेली हो दाल भात बनावले बानी और ओकरा का के खाना काहे ना देली हो जातन दे देबे हां तो दे दी हम जाते बहर ले आवत ठीक ना ठीक बा मन का हो गेल बली हम दही खाना दे देते बानी नतिया मरवावला था नु अब तो और ना दे हम और आवत देता नहीं तारे के मुंह नहीं खा पर देखो हां तो बताओ हो जाके लारा जोड़ा सनु अब बाबू हमरा भिरिया तबे करे बताओ तनी कि ना ए मम्मी खाना दे भूख लगल बा मम्मी खाना दे भूख लगल बा ओटे दे दे का रे नतिया अबे दे हमरा भिरिया आई सर का कहलिया सर खाना भूख लगल बा उन नतिया भूख लगल का करी रे तेरे भूख लगल रे रे ये को था बस सुतल मुश्किल को दे आज नतिया तेरे भूख लगल रे रे बाटी लग रे तेरे भूख लगल रे रे नतिया को ना भूख लगल बटले सुतल बस मुश्किल को दली जब बाप आए तो जाके कॉलेज लहरा जोड़ ले लहरा जोड़ देख रे हैं हम ना करबो त हाथ मर मोला सटेगी ओ बड़ी थी नती थी का को नती हमर जीवन मुश्किल को देना हमरा पास बोझ बन के रह गइल से बुझाई लो तोरा चलता परेशान होकर रह गइल बड़ी का समझ रे तो खाना बन दे रे तोरा के थोड़े क्यों बात न करके जाने से मार देता नहीं ना रही बात और ना बाजी बहुत सी मैं तो छोड़म ना आज छोड़म ना तो रखे मम्मी हमके जो मम्मी छोड़म ना आज तो मैं छोड़म ना जान से मार दे तेरे के वो तो छोड़म ना सच्ची में मर बोली तो ये भगवान करके हटावे के पड़े ना तो नु अगर उनका गलती से पता चलता हमार जान ले ली हन का कोरी अभी दादा तो बुझाते नहीं के इधर के बोरा में कस के ले जाके फिकवा देते बानी कहां बाटे बोरा है दादा